नमस्ते आदरणीय दर्शकवृन्द। आज भाग 7 मा आइपुगेको छ गुरुङ भाषाको। अब सुरु गरिहालौँ। खम आउँछ, राम खम, राम आउँछ। अथवा आपा खम, बाबा आउँछ। आमा खम, आमा आउँछ। खै राम खै, राम आयो। भाइ खै, भाइ आयो। एकदम सजिलो छ। खसौँ, राम खसौँ, राम आएछ। भाइ खसौँ अथवा भाइ आएछ। ngolosio खसौँ, सोल्टिनी आएछ। सजिलो छ। खल खाई, आइसक्यो। राम खल खाई, राम आइसक्यो। अथवा भाइ खल खाई, भाइ आइसक्यो। खम्दन्मु आउँदैछ। राम खम्दन्मु, राम आउँदैछ। ngolo खम्दैमु, सोल्टी आउँदैछ। सजिलो छ। खरिसौँ, आइरहेछ। खरिसौँ, आइरहेछ। राम खरिसौँ, राम आइरहेछ। आमा खरिसौँ, आमा आइरहेछ। खसी चै, आएर खायो। खसी चै, आएर खायो। राम खसी चै, रामले आएर खायो। आमा खसी चै, आमाले आएर खायो। खरिसौँ र आइरहेछ र, खरिसौँ र आइरहेछ र। राम खरिसौँ र, राम आइरहेछ र। यस्तो सजिलो छ। आपा खरिसौँ र, बाबा आइरहेछ र। यस्तो इजी छ। खैरो आयो रे, खैरो आयो रे। राम खैरो, राम आयो रे। सोल्टी खैरो, ngolo खैरो, सोल्टी आयो रे। खसौँ कि आखसौँ, आएछ कि आएछैन। खसौँ कि आखसौँ, आएछ कि आएछैन। राम खसौँ कि आखसौँ,